नाज़रीन ख़बर आहे घोसपुर मां जेका अवां सां शेयर कयूं पिया। घोसपुर भरिसां ॻोठ मीर वाहिद बख़्श ख़ान बिजाणी जो रवासी चांवरनि जो ब्रोकर ज़मीर मीरानी संदसि दोस्त शिकार प्रवासी चांवरनि जे मिल जो मुंशी मोहम्मद अली संजरानी शाम जो तंगवानी लिंक रोड खां घोसपुर ईंदे पुर इसरार नमूने गुम थी विया आहिनि ऐं पंहिंजे घर वापसि न मोटिया आहिनि। संदनि जा मोबाइल नंबर बि बंदि पिया आहिनि। वारसनि पारां अगवा जो शक ज़ाहिर कयो वियो आहे ऐं घरनि में रोज़ राड़ो पइजी वियो आहे। राब्तो करण ते ॻोठ जे चङे मुड़ुस तपेदार ग़ुलाम हैदर मीरानी मीडिया खे ॿुधायो त नौजवान ज़मीर मीरानी पंहिंजे साथी शिकार प्रवासी मोहम्मद अली संजरानी सां तंगवानी खां मोटरसाइकिल ते वापसि ॻोठ घोसपुर अची रहियो हो त रस्ते में ड्रेबेले पुल भरिसां संदसि राब्तो कटिजी वियो ऐं हू अञा ताईं वापसि घर न आयो आहे। संदसि जो मोबाइल बि बंदि अचे थो। असां सख़्तु परेशान आहियूं ऐं संदसि जी ॻोल्हा जारी आहे। शक आहे त खेसि मुबैना अगवा कयो वियो आहे। अॼु असां ॻोठ मां हिकु वफ़्त जी सूरत में SSP कश्मीर कंदकोट सां मिली खेसि वाक़े बाबति ॼाण ॾियण लाइ ऑफिस में मुलाक़ात कंदासीं। हर वक़्तु आगाहण लाइ ॾिसंदा रहो JTN न्यूज़।